सबसे बड़ी पूजा गुरु के पद वंदन है। मेरी सबसे बड़ी पूजा गुरु के पद वंदन है। ये रजगुरु चरणों की, ये रजगुरु चरणों की माथे का चंदन है। मेरी सबसे बड़ी पूजा पद वंदन है। मेरी सबसे बड़ी पूजा गुरु के पद वंदन है। राष्ट्र संत गुणधर नंदी गुरु नवग्रह तीर्थ प्रणेता। जन जन के तुम ही हितकारी मोक्ष मार्ग अभिनेता। जय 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 गुणधर नंदी गुरु की जय। जय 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 गुणधर नंदी गुरु की जय। ओम ह्रीं आचार्य श्री गुणधर नंदी चरणेभ्यो अनर्घ्य पद प्राप्तये अर्घ्यम निर्वपामीति स्वाहा। जय बोलो नवग्रह भगवान की जय। जय बोलो परम पूज्य संताचार्य श्री गुणधर नंदी गुरुदेव की जय। चलिए ऋषि मंडल जाप प्रारंभ करते। ओम ह्रां ह्रीं रूम रूम रेम राइम रोम राम अशेषा समित संज्ञान चैत्रेभ्यो नमः। ओम ह्रां ह्रीं रूम रूम रेम राइम रोम रहा अशेषा समित संज्ञान चैत्रेभ्यो नमः। ओम ह्रां ह्रीं रूम रूम रेम राइम रोम रहा अशेषा समित संज्ञान चैत्रेभ्यो नमः। ह्रां ह्रीं रूम रूम रेम राइम रोम रहा अशेषा समित संज्ञान चैत्रेभ्यो नमः। ओम ह्रां ह्रीं रूम रूम रेम राइम रोम रहा संज्ञान चैत्रेभ्यो नमः। ओम ह्रां ह्रीं रूम रूम रेम राइम रोम रहा अशेषा समित संज्ञान चैत्रेभ्यो नमः। ओम ह्रां ह्रीं रूम रूम रेम राइम रोम रहा अशेषा समित संज्ञान चैत्रेभ्यो नमः। ओम ह्रां ह्रीं रूम रूम रेम राइम रोम रहा अशेषा समित संज्ञान चैत्रेभ्यो नमः। ओम ह्रां ह्रीं रूम रूम रेम राइम रोम रहा अशेषा समित संज्ञान चैत्रेभ्यो नमः। ओम ह्रां ह्रीं रूम रूम रेम राइम रोम रहा अशेषा समित संज्ञान चैत्रेभ्यो नमः। ओम ह्रां ह्रीं रूम रूम रेम राइम रोम रहा अशेषा समित चैत्रेभ्यो नमः। ओम ह्रां ह्रीं रूम रूम रेम राइम रोम रहा अशेषा समित चैत्रेभ्यो। ओम ह्रां ह्रीं रूम रूम रेम राइम रोम रहा अशेषा समित संज्ञान चैत्रेभ्यो नमः। ओम ह्रां ह्रीं रूम रूम रेम राइम रोम रहा अशेषा समित संज्ञान चैत्रेभ्यो नमः। ओम ह्रां ह्रीं रूम रूम रेम राइम रोम रहा अशेषा समित संज्ञान चैत्रेभ्यो नमः। ओम ह्रां राइम रोम रहा अशेषा समित संज्ञान चैत्रेभ्यो नमः। ओम ह्रां ह्रीं रूम रूम राइम रोम समित संज्ञान चैत्रेभ्यो नमः। ओम ह्रां ह्रीं रूम रूम रेम राइम रोम रहा अशेषा समित संज्ञान चैत्रेभ्यो नमः। ओम ह्रीं रूम रेम राइम रोम रहा अशेषा समित संज्ञान चैत्रेभ्यो ओम ह्रीं राइम रोम रहा
श्रेयोसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रूं रें रां रोगा अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रूं रें रां रोगा अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रूं रें रां रोगा अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रूं रें रां रोगा अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रीं ह्रां ह्रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ह्रीं ह्रीं श्रेयोसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां ह्रीं रूं रें रां रों अश्यौसा समिदशिंगान् चैत्रेभ्यो रि नमः ॐ ह्रां
ह्रां ह्रों ह्रां अस्य उषा समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य उषा समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य उषा समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य उषा समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां अस्य समिदशिंगां चैत्रेभ्यो नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रां ह्रों ह्रां
अस्य अवसा समिदशनाचैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रें रां रों रा। अस्य अवसा समिदशनाचैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रें रां रों रा। अस्य अवसा समिदशनाचैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रें रां रों रा। अस्य अवसा समिदशनाचैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रें रां रों रा। अस्य अवसा समिदशनाचैत्रेभ्यो रे नमः। ओम ह्रां ह्रीं रूं रूं रें अस्य अवसा समिदशनाचैत्रेभ्यो रे नमः। जय रो ऋषि मंडल जाप की जय। जय रो वासुदेव भगवान की जय। चलिए मंगल का प्रारंभ करते हैं। हम लाइव करके ಅಲ್ಲ ಏನ್ ಮಾಡಿ श्रीमन्नम्रसुरासुरेन्द्रमुकुट प्रद्योतरत्नप्रभा भासत्पादनकेन्दवप्रवचना बोधिन्दवस्थायिना Recording in progress. ये सर्वे जिनसिद्धसूर्यनुभूतास् ते पाठका साधवा स्तुत्या योगिजनैश्च पञ्चगुरुवा कुर्वन्तु ते मङ्गलम् कुर्वन्तु मे मङ्गलम् सम्यग्दर्शनबोधवृत्तममलम् रत्नत्रयं पावनम् मुक्तिश्रीनगराधिनाथजिनपत् युक्तोपवर्गप्रदा धर्मसुक्तिसुधा च चैत्यमखिलम् चैत्यालयं श्रालयम् प्रोक्तं च त्रिविधं चतुर्विधममी कुर्वन्तु ते मङ्गलम् कुर्वन्तु मे मङ्गलम् कैलासे वृषभस्य निवृत्तिमही वीरस्य पावापुरे चम्पायां वसुपूज्य सज्जिनपते सम्मेदशैलेर्हता शेषाणामपि चोर्जयन्त शिखरे नेमीश्वरस्यार्हतो निर्वाणावनय प्रसिद्धविभवा कुर्वन्तु ते मङ्गलम् कुर्वन्तु मे मङ्गलम् ज्योतिर्व्यन्तरभावनामरगृहे मेरौ कुलाद्रौ तथा जम्बूशाल्मलिचैत्यशाखिषु तथा वक्षाररूप्याद्रिषु इक्ष्वाकारगिरौ च कुण्डलनगे द्वीपे च नन्दीश्वरे शैले ये मनुजोत्तरे जिनगृहा कुर्वन्तु ते मङ्गलम् कुर्वन्तु मे मङ्गलम् योगर्भावतरोत्सवो भगवता जन्माभिषेकोत्सवो यो जातः परिनिष्क्रमेण विभवो यत्
प्रज्ञानभाक् यः कैवल्यपुरप्रवेशमहिमा सम्भावितस्वर्गिभिः कल्याणानि च तानि पञ्च सततम् कुर्वन्तु ते मङ्गलम् कुर्वन्तु मे मङ्गलम्। इत्थं श्रीजिनमङ्गलाष्टकमिदम् सौभाग्यसम्पत्प्रदम् कल्याणेषु महोत्सवेषु सुधियस् तीर्थङ्कराणामुषा ये शृण्वन्ति पठन्ति तैश्च सुजनैः धर्मार्थकामान्विताः लक्ष्मीराश्रयते व्यपायरहिता निर्वाणलक्ष्मीरपि कुर्वन्तु ते मङ्गलम् कुर्वन्तु मे मङ्गलम् कुर्वन्तु सन् मङ्गलम्। मङ्गलं भगवान् वीरो मङ्गलं गौतमो गणे मङ्गलं कुन्दकुन्दाद्यो जैनधर्मोऽस्तु मङ्गलम्। सर्वमङ्गलमाङ्गल्यम् सर्वकल्याणकारकम् प्रधानम् सर्वधर्माणां जैनं जयतु शासनम् जैनं जयतु शासनम् जैनं जयतु शासनम्। दुरावनं मृसुरनाथ किरीटकोटि संलग्न रत्न किरणच्छविधूसराङ्घ्रिं प्रस्वेदतापमलमुक्तमपि प्रकृष्टैर्भक्ताजलैर्जिनपतिं बहुधाभिषिञ्चे ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं अरं वं मं हं सं तं पं वं वं मं मं हं हं सं सं तं तं पं पं झं झं झ्रीं झ्रीं श्रीं श्रीं द्रां द्रां द्रीं द्रीं द्रावय द्रावय ॐ नमो अर्हते भगवते श्रीमते जलाभिषेकं करोमि स्वाहा करोमि स्वाहा करोमि
मोदक चंदन तंदुल पुष्पैश्चरु सुदीप सुधूप फलार्घ्य धवल मंगल गान रवाकुले जिन गृहे जिन नाथ महं यजे। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वरुरक्षेत्रस्य नवग्रह तीर्थंकरोपरि जलाभिषेकम् अर्घ्यं निर्वपामीति स्वाहा।